असमे मक़बूल जी हर माण्हू जेको आहे सो घर वारो सब्ज़ी वठंदो आहे घर जी। अॼु सुबुह सां मां बग़ैर मुंहुं धोते सभ खां पहिरियां जेको आहे मच्छी 250 रुपए जी वरिती आहे ऐं जेकी सब्ज़ी आहे ऐं टमाटा साईं घणे किलो? 320 रुपया। 320 रुपया किलो। मूंखे पाव खपे थो। पाव 80 रुपया पाव। 80 रुपए पाव घणा तोरंदा? 80 रुपए पाव टमाटा जेको हाँ हिकिड़ो मिंट साईं, हे 2 तुरिया आहिनि। हे ॾिसो था 80 रुपए जा 2 माना टमाटो हिकिड़ो असांखे पियो 40 रुपए में। हे 2 त साईं एतिरी महांगाई थी वई आहे। हाणे आवाम सां इहा दरख़्वास्त आहे त टमाटा खाइणु छॾियो। यकीन कयो दाल में जेकॾहिं तव्हां खटी अंबली विझंदव त उन सां बि तव्हां जेको आहे सो दाल खे मज़ो वठी सघो था। कंहिं भाॼी में जेकी चाशनी ठाहे खटी अंबली जी उहा बि तव्हां खाई सघो था। पर टमाटो यकीन कयो माना 40 रुपए जो हिकिड़ो टमाटे जो तव्हां कद्दू ऐं भाॼी ॾिसो, ईअं लॻे थो ॼण मां हे सूफ़ वरिती थो वञा या के गिदरा वरिती थो वञा या के वॾी सौगात वरिती थो वञा। हालांकि टमाटो सिहत लाइ नुक़सान बि अथव। टमाटे सां कैंसर बि थिए थो, पथरी बि थिए थी, पोइ बि एतिरा महांगा। हाणे पब्लिक खे छा कजे, उहो जेतिरी शइ महांगी थींदी ऐं ओतिरी हू जेको आहे सो हुन में गत ॾींदा ऐं वठंदा ज़्यादा खां ज़्यादा। त मां बि उन पब्लिक मां शामिलु आहियां। मां बि टमाटा वरिता आहिनि 80 रुपए जा 2। त दोस्तो टमाटा खाइणु छॾियो, इन सां तव्हांजी सिहत ख़राबु थींदी। तव्हां जेको अंबली ऐं ॾही मां कमु वठो ताकी जेको आहे सो तव्हांजी सिहत बि सही थिए ऐं जेको आहे सो थोरो जेके वापारी आहिनि उन्हनि खे बि ख़बर पइजी वञे। वधीक हाणे तव्हांजी मर्ज़ी आहे, असांजो कमु आहे सलाह ॾियणु। हीअ 80 रुपए जा टमाटा 2, 40 रुपए हिकिड़ो। ख़ुदा तव्हां ॾे ख़ैरु करे, अलाह करे अहिड़ो बादशाह तव्हांखे ॿियो बि टकरे।